राम राम सा। आज मैं आपने इदक मावा री कथा सुणाऊं। बहुत ही बढ़िया कथा है, एने ध्यान लगाने सुणजो, बहुत ही बढ़िया कथा है। तो मैं हमें कथा बताऊं आगे। तो एक नगर रे मांयने दो भाई रेवता, दो भाई और एक बूढ़ी माँ। एक बूढ़ी माँ, दो भाई। जणा काई कर्यो के उणे छोटा नगर रे मांयने सखी सहेलियों सब, ओ 3 साल अधिक मावो लागे, तो अधिक मावो लागोड़ो जको कियो के भाई के, हेंगी सखी सहेलियों सब कियो के भाई के, आपां एड़ी करो के, अब ओ इदक मासो आपां नावां के, पण अबे माटी कुण खोदे पड़े, माटी नाखणी जरूरी है। जणे कियो के वे बूढ़ी माँ है के जिको रे दो भाई है के, वाने को आपां, जको आपण हेंगो रे वे माटी नोख देई। तो आपां काई करो के विने पइया दे दियो। वा जाय ने कियो के ए भाई के बारे आवो के, दोनों भाइयों ने बारे बुलाया। एने कियो म्हां हेंग गाँव री लुगाई हों, जिको रे थोने हेंग दिन माटी नाखणी। जको के मैं तो नाख देवां, थे केवो तो मैं तो घरे ही नी आऊं, उठी ज बई जाऊं दिन बदी जितरे। मैं थोरे माटी नाख देवां। के जण मैं थोने मिने मिने नी, मैं थोने पइया दियो जाऊं रोज रा। के बाकी दोई भाई ढूका माटी नोखने, थोरी नाखी, मारी नाखी, वाणी नाखी, वाणी नाखी, वे तो हेंग दिन माटी नाखे, हेंग दिन माटी नाखे। एन शाम रा वे काई करे के पइया देवे, जको घरे आवे, जको सामान ले आवे, काम काज वाणे हेंग ले जावे। अमे काई कर्यो के वो अधिक माह वाणो लुगाई रो पूरो रियो, पूरो रियो। जणे काई कर्यो के वे लुगाई कियो के भाई हमें पूरो रेगो के, हमें वे 2 दिन घटता, के वे 2 दिन और मांयने पूरो रे जाई। एने के भाई एक हवार आपां कटे जावां, हमें आज पूरो रे जाई, अने हवार आपां दोनों भाई कटे जावां, पर मजूरी अब नी मिले। जब अपर अब काई ढंग रही। जणा हमें वे विचार में पड़गा दोनों भाई। के भाई तो काई रियो रे, थे एड़ा विचार में कीकर पड़े, नेको नी माटी? के नी, नी, नेको सा, नेको। दोनों ढूका नेकने, आचे आचे खोद ने, धर्म री पाळ माथे ले जा, ले जा, ले जा, ले जा, पीपळा गोड़ नीचे नेकी। नेकी तो वरत तो ही वो विचार में, मन में विचार के हमें हवार आपां कटे जावां, कीकर रेई, हमें इतना दिन तक पर हाथ में पइया आया, मजूरी फुल आपणे मिली, एक महीनो आपां माटी नोकी, हमें कीकर रेई। वा यूं करने दोनों भाई विचार करे। जिते ने काई कर्यो के नेक रे, नेक रे, वो सांझ पड़ी। अने वे काई कर्यो, हेंगी लुगायो भेळी रे, अने वे तो उदेपण कर दियो, बढ़िया उदेपण कर्यो, भोजन कर्यो, बढ़िया जिमायो, हेंग गाँव ने जीमण बणायो। अने वे तो बढ़िया उदेपण कर दियो, पीपळ हींच्यो, बड़लो हींच्यो, तुलसा हींची, अने वे तो धर्म पुण्य हेंग करे। अने वे जको विचार करे के हम काई करो, जीम जीमान घरे गया, घरे गया ने कियो भाई अब हवार आपां कटे हालो। वाणे काई कर्यो के वे घणे पइया अटे वे माटी नोकी, पण वाणे इदक मावो नवीज गो। क्यों के वे रोज रोज ने हिनान पड़ा कर अने जावता, अने वे तो माटी नोकता, पीपळा पेड़ नीचे माटी नोकता, धर्म री पाळ बांधता, वे तो जबू माटी नोकता एक महीनो। जण काई कर्यो के हमें काई करो के कठीने जावो न कीकर रेई। जिते ने काई कर्यो के हुता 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 दोनों भाई, दोनों भाइयों ने काई कर्यो, हुतोड़ो ने हपनो आयो, हपनो आयो तो काई कर्यो के कियो के थे तो वो शहर है एक, जिन शहर में जाइजो, जको थोरे नौकरी लाग जाई दोनों भाइयों री। कियो के भाई के राते मने तो हुतोड़ो ओचक्यो, एने एक संत महात्मा आयो, जको कियो के थोरे उन शहर में थोरे दोई भाइयों री नौकरी लाग जाई। के माँ के आ बात री, वा माँ ने दोई भाई बातों केवे, तो वो के मने आयो, वो के मने आयो हपनो। थू कोई देख्यो? मैं संत महात्मा देख्या, वो के मैं संत महात्मा देख्या। के जणे हमें काई करो? के माँ लेने दोनों री बात हुण, अने कियो जट थने संत महात्मा कियो, जट थे दोनों भाई जाओ रा, दोनों भाई जाओ रा, जटे थोरी नौकरी तैयार है, जाओ के। सुबह रो हपनो थोरो सही है, भगवान रो टाइम है, थाने भगवान सही दर्शन दिया, थे जाओ रा। दोनों भाई गया, तो उठे कांई करियो के वाने बढ़िया नौकरी मिल गई। हैंग उणने इदक बाबा री माटी नोखी जिणा पुन परताप, बढ़िया बना अच्छी बढ़िया नौकरी मिल गई दोनों भाइयों ने। अने वे तो कमावे ने खावे ने मार थारी मारे लावे ने। अतना हैंग दिन तो वे नौकरी करे, शाम रे माँ कने घर आवे दोनों भाई। बा यूं करतो करतो कांई करियो के दोनों भाइयों रो कांई करियो के नौकरी लागोड़ी रे, जण तो वणा पिया भी बेगा रेवे दोनों भाइयों रे। क्योंकि ओ नजदीक गांव है जको दोई हगी बहना ने थारे हावा भेजो। दोनों रे हावा आयगा, हावा आयगा, परणाया, बा वणी माँ परणाया, पोताया, अने वणे बींदणियो लेन आया, तो बींदणियो धर्मात्मा, बे पुन करे, भगवान रो नाम लेवे, अने भगवान रो पुन करे। तो कांई करियो के वे तो ज्यूं काम करे, ज्यूं वण आगो दियो पाछो पड़े। कुण करे है कि सब विष्णु भगवान और भगवान शिव जी भगवान अन वण मेहर करे। जको वण कोई बात री कमी कोनी घर रे मायने ने, वण तो आगो दियो पाछो पड़े। अबे वे कांई करियो के हैंग लोग विचार में पड़गा के इण घर रे मायने की नी है तो, जको इण घर रे मायने देखो अन्न धन लाभ लिछमी अने नौकरी लागी अने एड़ो ए कांई करियो। अबे वण छोरा ने बूझे दोनों ने के भाई थे एड़ो कांई करियो? जण वे के भगवान है विष्णु भगवान री मेहर है के मैं तो विष्णु भगवान री पीपला पेड़ नीचे मैं तो सेवा करी और माटी नोखी। ज्यूं वे सखी सहेली मने कियो के भाई थे माटी नोखो, मैं तो पया अठे माटी नोखी, पण भगवान री, विष्णु भगवान मारे मेहर करी, जको मारे वह हैंग मारे तो विष्णु भगवान रा दियोड़ा। अबे वण घर में ने हाथी, घोड़ा, वण गायों, भैंयों, वण तो घर में कोई बात री कमी कोनी। धीणा ने, धापा ने, वण घर में ने तो अमी वे तो बढ़िया राखे, बढ़िया राखन वे काम करावे। अने वण घर में की कमी कोनी। ए नौकरी, मिने मिने दोई भाई नौकरी लाइन घरे देवे। अने वण कोई बात री कमी कोनी। जणे कांई करियो के भगवान विष्णु भगवान रो ओ है जको सभी ओ अधिक माह नावो, एर पूरो मिनो ही नावो, अने इनो भगवान आपो लाभ लेवो, तो अपने भगवान मेहर करे। जब ओ मिनो अपने नावणो बहुत ही जरूरी है। अने इण मिना रे मायने पुन देवो, तो अपन बहुत ही पुन रेवे। बींदणियो कांई करती, सुबह बेगी उठती, गौ माता ने चारो नेकन आवती, भगतों ने रोटी देवती, संत है कोई आवता तो वने भिक्षा घालती, पाणी है तीरा ने पाणी पावती, भूखा ने भोजन करावती, अने कोई कपड़ा फाटोड़ा रहता तो नवा कपड़ा पहरावती, अने वे तो पुन करती, पुन करती, मिंदरो जाती दोई, मिंदरो जाती जणे शिवजी भगवान री पूजा करना आवती, शिवजी भगवान री पूजा करना आवती, विष्णु भगवान री पूजा करना आवती, गजानंद री पूजा करना आवती, माँ लक्ष्मी री पूजा करना आवती। जितना अपना कितना देवता है, जिको री सब री पूजा करती, मिंदरो मिंदरो, अन वे वालो काम करती। भगवान वेनो कांई करियो के भगवान तो वाने आगे आगे, आगे आगे वाणी मेहर बढ़ाई। जको भगवान, आ भगवान आपो ओ मीना रो हिनान करो, अने इण मीना रो आपो लाभ लेवो, तो आपणे कोई बात री कमी नी रेवे। ओ मीना रे मायने आ आपणे करनी बहुत ही जरूरी है। अने इण मीना रे मायने धर्म करनो बहुत ही जरूरी। धर्म करो तो पुन री जड़ प्याल में, जितरो पुन करो, जितरो आपणे पुन आपरे तैयार है, तो इण मीना रे मायने पुन करनो बहुत ही जरूरी है। आ मारी अबे आज कथा पूरी री, तो आप है जको नवा जुड़ियोड़ा रो, तो आगे आगे मारी इण कथा रो लाभ उठाईजो, अने आगे आगे शेयर करजो, अने घंटी वालो बटन दबाईजो, बहुत ही जरूरी है। अने आ कथा हुणनो बहुत ही जरूरी है। इण मीना रे मायने धर्म करनो बहुत ही जरूरी है। जको जय भगवान की जय हो, भगवान अधिक।